रास्ता रे मु परिश्रा कर देछि कौन करिछो रास्ता रे परिश्रा कर नहीं रास्ता को मु परिष्कार कर देछि राज जमा को बुझाई दे कि तुम कथा रे से रेडी रास्ता रे हम्स नहीं तुम्हें जेते गाड़ी को मोड़ी बार मोड़ी की चलो बाटरे गोड़ की पड़ की मोर की सर कटकणा नहीं बुझाई देछि आ पचारिबी ए समका अरे कोड़ी अरे जोटो जहा कहूची सेटा कोन सत्य ओ छोटा मोछा जो पूछेली हां मुना ताक कथा रे राजी बुली जा अरे नाजो ए छोटो आगे महाराज में विश्वास करि पारबी रे थोड़ा मो एते बुझेला पर भी जमा दाई बुझिलेनी तू सला की मंत्र जानी छु एका थर देखु ना आपने छाए पुट कर दे छ कथा ए सबका ताहले डेरी काई की अरे कहो ना अरे थरुटे मन खोली के कहि दियो मो तुमको भल पाए तुमे गटे बेकारिया लोक तुम गटे बेकारिया लोक माने तुमको कोन झपिला कहबे भल पाए बोली कहबे नहीं भगवान पार्टी देई छंती कोन गेफा मारिबा पाई अरे अपकांड कालिदास खाली तुमे तांकर आखि ठाररु बुझी परिबो केमिति ठारिबे रे केमिति ठारी देले बुझी परिबो खाली तुमे खाली जाईकरी खाली हग कर दे हो भाई ये हग माने कोन रे तुमे जीवन रे केबे हगिछ कोन विज्ञान ए गुरुवाई को सड़वाई सेरा कोन गंदी कोन गंदी रे हैं हग केतर हगिछ ये छोटा समर हगिछ मार चांची नहीं तो वैद्य नहीं मेरे तुमे खाली जाई की चापुटी के धर दियो बस हां जो होगा देखा जाएगा हां ये सबका अरे कोनी अरे कहो ना थरुटे मन खोली के कहि दियो म तुमको भलो पाए बोली साथी देख बुझी से तबे एते बोले मु जम्मा चाड़ी रहती अरे मु जमारू खराब नुए अरे मो भी गोटाए मनीषो मोर भी मन अछि मोर भी हृदय अछि हां विराट बड़ हृदय अछि से हृदय रे जाईकरी सकाले पिला माने बैट बॉल खेलु छंती आशा खराब करू छंती अरे मोर ए विशाल बाबू अंतर रे तुमको छंती देबा पाई जाय साथी ताल थरुटे कुह ओ तुमको भलो पाए बोली साथी ठीक बुझी से तबे एते बोली मु जम्मा चाड़ी नथली मते से समय छोटा मोछा बुझी साथी से समय तो मो मते तुमको भला ए भलो तो कहलो पाएटा छाड़ी दला पाए दीटा अक्षर छाड़ी हेई गला ना भलो कहलो पाएटा छाड़ी दला को ना को कने भला पाए मार ती भाग्य रे चट मोर से तो भल पाइला बोली कहिले तुमे दी हाथ को जापुटी के मो पटे माटी बसुच छाटी उच काकी ए केमिति छाटी रहबी अरे केउ दिन ठारू जमा दे को देखिली एक तरफा भल पाउथली आज से भल पाउछंती वो भल पाउछि दिए दी जण को भल पाउछु केमिति छाटी रहबी आज तो पुष मास हिसाब का तार डेरी कई रासो आसो सबका अरे तुम्हें भल पाउछ मु भल पाउछि लाज करिवार कोन अछि साथी रासो ना मो मते तमा अंगठी के स्पर्श करिया पई अनेक समय ला ताले डेरी कई रासो ना साथी ए सबका रासो ना कई एमिति लाज लागुछि ना कोन बा लाज करिवार कोन अछि आसो सबका ये पुरे थी ना यार सामने नहीं पार बोले ए छोटा चल आगे चल आगे मोटी के देखंती कष्ट करिबी मो आ फल खाइबे आपण सब जानू छ मैं निरोल आकाश ए निरोल आकाशर नील छाई तले
କେବଳ ତୁମେ ଆଉ ମୁଁ ଆଉ ତୁମେ ସତୀ ହଁ ତାମାନେ ମୁଁ ଯିବି ଆରେ ଆସୁ ନା ଠିକ କାହିଁ ଡେରି କରୁଛ ଏଇ ଶାମୁକା ଆରେ ଆସ ନା ହେ ଶାମୁକା ଆରେ ଆସ ନା ପାଖକୁ ଆସ ଲାଜ କରିବାରେ କଣ ଅଛି ଆରେ କଣ ଭାବୁଛନ୍ତି ତାକୁ ମୁଁ ତ କଥା ରାଜି ଯିବି ନା ଜମାରୁ ନୁହଁ ଆରେ ତୁ ଯମରାଜ୍ୟର ଗୋଟାଏ ସାମାନ୍ୟ ସେନାପତି ଆଉ ଏମିତି ଦେଖିବାଲେ ଆମ ଘର ଚାକର କଲେ ମଧ୍ୟ ଜମାରୁ ଅତୃପ୍ତି ହବନି ଆଉ ମୁଁ କହିବି ତତେ ଆରେ ତୁ ହଉଛୁ ସେଇ ଆମ ଘର ଅଇଁଠା ଖିଅ କୁକୁର ଶାମୁକା ମନେ ରଖ ତୁ ଯଦି ମୋର ନ ହେବୁ ମାରାଣ କାହାରି ହବା ପାଇଁ ଦେବିନି ଜମାରୁ ତୁ କେବଳ ମୋର କଣ କହିଲୁ ମୁଁ ତୋ ଘର ଅଇଁଠା ଖିଆ କୁକୁର ନାଇଁ ବେ ମୁଁ ତୋ ଘର ଅଇଁଠା ଖିଆ କୁକୁର ଆରେ ତୁ କୁକୁର ଅଇଁଠା ଖାଇଛୁ ଆଜ୍ଞା ଖାଇଛୁ କଣ ଅଇଁଠା ନା ହଁ ଖାଇଛୁ ବେ ଏବେ ପଚାର କାହାକୁ ଏଠାରେ ଯେତେ ଜନ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ ପଚାର ହଁ? ସମସ୍ତେ ଗୋଟାଏ ଗୋଟାଏ ଅଇଁଠା ଖିଆ ଏମିତି ପିଟା ପିଟିବେ ପାଉଁରୁଟି କରିକି ଚା ସହିତ ଗେଣ୍ଠି ଦେବେ କାହାକୁ ଆପଣଙ୍କୁ କାହିଁକି ମତେ ଅଇଟାଖିଆ କହିଲେ ଏ ଘୁର୍ଲୁଗୁଡାରେ ଯେତେ ଜନ ଅଛନ୍ତି କାହାକୁ କହିବନି ଗରମରେ ଅଛନ୍ତି ନରମ କରିଦେ ପିଟିକିରି କ୍ଷୀର ଅଇଁଠା ନିର ଅଇଁଠା ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ମହାପ୍ରସାଦ ଅଇଁଠା କେମିତି କ୍ଷୀର ଅଇଟା ହବ ସେଇଟା ତ ଗାଈ ପେଟରୁ ବାହାରିଲା ଅଇଟା ହେଲା କେତେ ବାଛୁରୀଟା ଅଇଁଠା କଲା ପରେ କ୍ଷୀରଟା ବାହାରିଥାଏ ସେଇ କ୍ଷୀର କଣ ଅଇଁଠା ନୁହେଁ ମିଠା ନୁହେଁ ମିଠା ମିଠା ଏବେ ନିର ମାନେ ପାଣି ସେଇଟା ତ ନଳକୂପ ଭିତରୁ ବାହାରିଲା ଏଇ ନଈ ନାଳ ଝରଣା ପୋଖରୀ ସମସ୍ତେ ଗୋଟିଏ ତୁଠରେ ମୁଖ ପଖାଣନ୍ତି ପାଣି କଣ ଅଇଁଠା ହେଉନି ମିଠା ଅଛି ନା ନାଇଁ ଆଉ ସେଇ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ସେଇ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ମହାପ୍ରସାଦଟା ଅଇଁଠା ହେଲା ପରେ ତିଆରି ହେଇଥାଏ ନିର୍ମାଲ୍ୟ ସେଇଟା କଣ ମିଠା ଭରପୁର କ୍ଷୀର ଅଇଁଠା ନିର ଅଇଁଠା ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ମହାପ୍ରସାଦ ଅଇଁଠା ଏଇନେ ମୁଁ ଶଳାଟା ଖାଇବି ରାଜା ଘର ଅଇଁଠା କୁକୁର ଆପଣ କୁକୁର ଇଏ କହୁଛି ମୋ ବିଦ୍ୟାର କୁକୁର ଭଳିଆ ତ ଦେଖାଯାଉନା ମୋ କୁକୁର ହଁ ମୋ ଗୋଟାଏ କୁକୁର ଏ କୁକୁରଟା ପାଗଳ ହେଇଯାଇଛି ପାଗଳ ଆଉ କୁକୁରଟା ପାଗଳ ହେଲେ କଣ করে ଜାଣିଛୁ ତୋ ପରି ଏମିତି ସୁନ୍ଦରୀ ଝିଅ ମାନଙ୍କର କଞ୍ଚା ମାଂସ ଝୁଣି ଝୁଣି ଖାଇଯାଏ ହାଲୋ ହୁଳା ହୁଳି ପକାଇବା
ଭଲ ବୋଲିଂ କରୁଛୁବେ ସଲା ଗୋଟିଏ ବଲରେ ଷ୍ଟମ୍ପଟା ଉଡେଇ ଦେଲୁ ମାରାଡ କୋଉଠୁ ଶିଖିଲ ଏଇ ବୋଲିଂଟା ବେ ତ କୋଚରଟାକୁ ମାନିବାକୁ ପଡିବ। ଆରେ ଯିଏ ଖରାପ କାମ କରେ ତା ପାଇଁ ମୁଁ ଉଚିତ ଶାସ୍ତି ଦେଇଥାଏ। ବାଘ ଆରେ ମୋ ଗୋଟାଏ କଞ୍ଚା ମାଉଁସ ଖିଆ ବାଘ ସେ ବାଘକୁ ଯଦି ଜନ୍ତାରେ ପୁରାଇ ଦିଆଯାଏ ତାହେଲେ ସେ ବାଘଟା ଶୋଇ ପଡିଥାଏ। ବାଘଟା ଶିକାର ନ କଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କେବେ ଶାନ୍ତିରେ ରହିବ। ଆଚ୍ଛା ମରିବ ବେ ମାରାଡ ମାରିଦେବି ମରିବୁ। ମରିବାକୁ ମତେ ଭୟ ନାହିଁ। କାହାକୁ ଭୟ ଦେଖୁଛୁ? ମୋତେ ମରିବାକୁ ମୁଁ ଜମାରୁ ମରିବା ପାଇଁ ଏତେ ସୌକ ମାରିଦେବି ମାରାଡ। ଆଚ୍ଛା ମରିଦେବେ।